ये। पण वो मने मने आकळा आकळान रो करच, ओन लागच 1 घंटा तो रोयेर छ। पण 1 घंटा रोयेर छ। पण मार लारे ठीक पीडा चलेगी। जगेन दखाळेर छ। तमारा तेर कोनी विये वशी समजा, तमारा तेरी बोडी अंतकरण माईती रोती विये। पण आजकाल समाजेम वस रीत वेगी छ। जग देखावा कर करताणी दुनियान किणा सुणावच। ईच कोनी। तरसे बापेन पाणी देनी। बोल, बोल। बाटी सारू डोकरा रोवच। वा रे भाई। मोठपणे बाप मर जाए पण तेरसो मोठो बणावच। जीवते बापेन पाणी घाले रे, मरे बाद घेट लावच। दसवे तना पिंडदान करतो, कागनान बापे बणावच। तरसे बापेन पाणी देयेनी, बाटी सारू डोकरा रोवच, मोठपणिया बाप मर जाय प, अन पच तेरसो मोठो बणावच। कशेन करीची रे? हा, तेरशेन जतरा रुपया खर्च किदो छी, ओतरा रुपया जर ओन खराय पराय माई घालतो, एक दन तो मरेज वाळो छो नी। आरो मनक्यार मोत आवगी, अमृत ही पराय तो रेयनी, ओन अमृत भी परा बचेनी। हमारे राजू महाराजेर छोरान 1 कोटी रुपया लागे भी, बचो काई? जे दन संपगो दन चलेगो। काई कोई काम करेनी। इशे सूत्र परमात्मार हातेम छ, पण जिवंत छ ओते ताणी सेवा करणु आपणो धर्म छ। पण अशी उलटी रीत छ, मनक्या काई करच? खुश वे जावच पिंडदान करतो। ए हा हो। जना कागला वठाले जावच। वा रे, वा रे वा। वच सगासेणे रे पंगते माही। हा। बुंदी बासुंदी खरावच। जीवते बापेन बाटे घाले रे, मरे बाद घेट लावच। दसवे दन पिंडदान करतो, कागलान बापे बणावच। पैठणे ले जावच पिंडदान करे करता। वो तर हांगोळी कर लिदे की माथो चपी करा लिदे की बामणे कन जान बेसणू लागच। ओर विधी आटपगी काई। पच जकोण कागलान खरायन ले जाणू लागच। अन डबल हांगोळी करणू लागच। कागला खायेनी पच। जेर याडी बाप तरस तरसन मरच, कागला आयेनी। अन कागलान खरायची तो आंगेर विधी करतो आयेनी। जबा वेला करिये मरणेर, कागला काई झाडे दखाय के हेट ले जान ताट मेल दिये। उ कागला ओतेती हेट उतरेनी, दुसरे झाडे निकळ जावच। ई ताट लेन लार लार फरू करच। हा। एके टांगे भुबरिये, बीडी छोडिये, चहा छोडिये, पण लोक कच, अरे तू घणो दारू पीतो तो वरेती डोकरा रिसारो, दारू छोड। आ, कच शे को पण दारू मत छोडेर को कच मन। डोकरा खाये तो खाये, नी तो गावडीन खरा दिया कच, पण म काई दारू छोडेवाळो कोनी कच। कोनी काई साहेब, खोट वात छ काई? हो। पच ऊ कागला जते ताणी ओन स्पर्श करेनी, वते ताणी ओन ओर विधी पूर्ण वेनी। पण जर कागला कधी खाल्लो, अतरा खुश वे जावच की ओर खुशीन पारावार रेनी। अरे बोंग्या, कागला काई तारो बाप थोडी लागरोस। अरे तार जीवतो बाप वेतो, ओन जर तू प्रेमेती खराय वेतो, कागला खादो जे पर अतरा खुश वेरोची, अन ओतरा जर कोळ बापेर मुंडेर माई वेळोवेळी घालो वेतो, तो बाप कतरा खुश रेतो? कोनी काई? पच करताणी जिवंतपणी याडी बापेर सेवा करो, आपण भी केरी तरी याडी बाप। अरे जगेर माई कोई श्रावण बाळ छेनी, कोई पुंडलिके सरीक छेनी। पण म कूचू, आपण काम धंदो करता करता कोई आजकाल कलियुगेम काई सोनेर पाळणेम घालन याडी बापेन थोडी हलारेच। विहे ओतरा तमाती व्यवस्था करो। हो, बंदो काम धंदो छोडताणी याडी बापेर झोळी हलायर उई कोनी। काई वेळोवेळी याडी बापेर सेवा करो, जतरा विहे ओतरा तमार काम भी चलाव। पण काही काही असे लोक छ राजा, याडी बापेर तऱ्हा देखे जायनी। तऱ्हा देखे जायनी। हो, आकात करत प्रभु, हमार कागद कत दबरो विये रे, जल्दी काढ, ये हमने नी हरसुले माईती जल्दी छडा। असे काई काई याडी बाप भगवाने कन लक लागरीच काई काई। करताणीन याडी बापेर सेवा करो, याडी बापे सरीक देव जगेर माई छेनी। हो, करताणीन ईज कोनी का? कोनी किंमत कळे याडी बापेर। ए आओ। लकडारो शरण लगावच। बोल भाई बोला। मरे मळदारे मुंडेरे माही। हा। अंगठाती पाणी परावच। जीवते बापेन बाटे घाले रे, मरे बाद घेट लावच। दसवे दन पिंडदान करतो, कागलान बापे बणावच। कोनी ओनी किंमत कळी याडी बापेर, लकडारो सरण लगावच। मरे मडदारे पछ मुंडेर माई अंगठाती पाणी परावच। कोई कोई जको अंगठाती हानू पाणी परावच, परावच नी हानू। कोई कोई अंगठाती पाणी परावच, कोई हराळीती पाणी परावच, मरे मनख्यार मुंडे पाणी घालच, कोई कोई बेलपत्रेती पाणी दच, कोई तुळशी पत्रेती पाणी दच, अन कोई कोई जको रुमालेती पाणी परावच। कती कती देखू छु म। ई कतराक शेंबडे भरारो छ ओरो मेळ छेनी। कतराक दारून बोटी खाकान मुंडलो मेरतो ती मेळ छेनी, अन वोती पाणी परावच। कधी कधी प्रथा छ रुमालेती, रुमालेती कनाई पाणी पराणू कोनी। अन परायचं तो नवो कोरो रुमाल लातानी परायची आहे। हो, पण गळे मारोच काढून वोती पाणी परावच। अरे तुलसी पत्र किंवा पछ बेलपत्र किंवा पछ हराळी। वो अमर छ नी, वो भगवानेर वरदान छ नी, पण येती पाणी घाली जाय मुंडेर माई, अंगठाती पाणी घाली जाय। अन काही काही लोक पाणी परावळो बेट बेटा एकेर आंग एक पछ मर जायर बाद का, तो जे पाणी परावच पेलो, जे हांडी पकडच, जको भाई भाईर प्रथा छ आपणेर माई, ओन 1 एकर, 1.5 एकर, 1.5 एकर खेती शिल्लक देऊन लागच, ओन काही पिसातला शिल्लक देऊन लागच, कारण पछ एके आंग एक जीवते वेते जना ओन कोई पाणी पराय कोनी, पण हांडी पकडेन शेरे आंग। तमार साम कोनी विया हानू? हो। पण हांडी पकडे वाळे जको जर जमीन जायदादे वाळो वे तो जरा थोडेसे को शिल्लक देणू लागच। का तो ऊ पाणी परायच न माथेन पाटो बांधोच। अब लोक पाटो कोनी बांध रे। अतराच समय बदलगो। करताणीन कूछू भाई भाई आछे रो। जगेर माई आपण चार दने करता आयचा। कारण एक भजन बोलूछू आणि कार्यक्रम समाप्त करूछू। जना। बाप मरे, भाई मरे बल घट जावे, बाप मरे छत जाए। जिस दिन माँ मर गई तो सब जग सूना हो जाए। तो मेरे भाई, जीवनेर माई मनख्या जन्मेन आयचा, एक दन जायवाळ छा। पछ भावकीती मलन रही चाय, भाई भाईती मलन रही चाय, तांडेवाळेती मलन रही चाय, जीवन आछो जगी चाय, आछो जगन चलो जाई चाय, और जगेर माई नाम वच। तो असे जगेर माई भाई भाई वेताणीन चलेगे, आपणेन आदर्श देगे, पछ वणूर आदर्श लेन आपणेन खूब आगेर छ जको के जाऊं छू। रामेसरीक बेट छेई, भरतेसरीक भाई रे जगे। भाई रे भाई, भाई रो दवेरी। भरतेसरीक भाई रे जगे, भाई रे भाई, भाई रो दवेरी। रामेसरीक बेट छेई। बाबा। भरतेसरीक भाई रे जगे, भाई रे भाई, भाई रो दवेरी। भरतेसरीक भाई रे जगे, भाई रे भाई, भाई रो दवेरी। रामेसरीक बेटा छेई, भरतेसरीक भाई छेनी। आजकाल जगे माई भाई भाई एकमेकेर दुश्मन छ। हमारे उकळीकर साहेब बोले करतानी मने भजन ध्यान आयो की आजकाल भाई भाई कसे छ? एकमेकेर दुश्मन छ, दुश्मन। हो, सारी दुनियाती मिठे दाग, पण भाई भाई एकमेकेर कट्टर दुश्मन। मरे ताणी बोलेनी, मरे ताणी। हो, काई ले जावडचा सोबत। अरे भाई भाई देखो, रामेर माई वनवास आयो, मार मोटो भाई वनवासेन चले करतानी लक्ष्मण भाई सोबत चलेगो। भरत भाईन मालम वेगो, भरत भाई तपेन बेसगो, पण मार भाई करता म राजगादी कोनी लेवाळो। हो, ये असे भाई भाईरो आपणे समोर आदर्श छ। ईज कोनी कर भांड भाई भाई। ए हाओ। फूट पडगी दोयेर माहे। जगे भाई रे भाई, भाई रो दवेरी। भरतेसरीक भाई रे। जगे भाई रे भाई, भाई रो दवेरी। कर भांड भाई भाई। फूट पडगी दोयेर माहे। जगे भाई रे भाई, भाई रो दवेरी। भरतेसरीक भाई रे जगे, भाई रे भाई, भाई रो दवेरी। एक पाती जर भाई भाई रे, तो भाई भाई माई कवडी एकजूट छ। कोनी काई? हो। अन भाई भाई जर फूट पडगी तो आपणे समोर छ कौरव पांडवेरो इतिहास। भाई भाई फूट पडगी तो काई हो? युद्ध वेगो, युद्ध भाई भाई माई। रक्तपात वेगो धरती पर, करन भाई भाई मलन रही चाय, भावकी ती मलन रही चाय, तांडेवाळे ती मलन रही चाय, प्रेमे ती रही चाय। अवन मनख्या कच मनख्या। हो, पछ कौरव पांडवेम लढाई वेगी, फूट पडगी, तो धरती पर अत्याचार वेगो, रक्तपात वेगो। करन ईज कोनी। विभीषण रावण भाई भाई। वा भाई, वा भाई, वा। मारो रावण भाईर पाई। सगे भाई रे, भाई भाई रो ठरेरी। भरत सरीको भाई रे, सगे भाई रे, भाई भाई रो ठरेरी। हा? विभीषण रावण भाई भाई, भाई भाई जेतेन सक्के भाई हो। सक्के भाई वेते पण रावण मरो केर पगेती? रावण मोत जीत मेलो तो मोत। रामेन सुद्धा आटपरो तो कोनी। हो, जना रावण धडाम देशी धरती पर पडो, जना रामेन कन बलान कच, राम, ताती संपत्ती ती मोठो, ताती वय ती मोठो, ताती भक्ती ती मोठो, ताती भावकी ती मोठो, सारी वाते ती म ताती मोठो छू। पण तार जीत न मार हार का हुई, एर लार कारण छ कला हो। काई कारण छ? तो तारो भाई तार सोबतेम छ अन मारो भाई मार विरोधेम छ, करतानी तार जीत हुई छ कला हो। जर मार भाई मार सोबत रनी, तो तू काई कर सकतो तो? कोनी काई? पछ करन भाई भाई एक बात रही चाय कोनी साहेब? पण आजकाल भाई भाई, तमारी उडी भी है बापू भाई भाई। अन म कूचू, ई भजन जर तमने पटतो भी है, जर तम सांभळ रे वियो, अन जर लड मेले वियो, तो बोल लो, काई कोनी ले जार सोबत। भाई भाई लढाई कर मेले वियो नी, तो बोल लो, काई जारोच, काई बिगडरोच। ई भजन म कर्नाटकेर माई बोलो तो। आंग 4-5 दने पूर्वी 4-5 भाई मारामारी करन माथा फोड़ी कर मेले अन कोर्टेम जातानी केस लगा मेले। अन वो तो ई भजन बोलेम आवगो, मार भजन वेर बादे दुसरे दन, अतिशयोक्ति कोनी बोलरो, पण नारदे गादी फोचू। दुसरे दन भाई भाई मीटिंग किदे अन गच्चप गे अन कोर्टे माईर केस मिटातानी गंगन मगन वेतानी घरेन आये। महाराज को जो वात खरच कला वो। हो, लोक हात घाल देरे हात। तो हात घालेन चान्स मत दो। काई कोनी जाळ। अरे, एक रक्तेर छा। अरे, एके याडीरे पेटेर माई पाच बेटबेटा सपातच। एके याडीरे पेटेम कतरा? पाच बेटबेटा सपातच, पण एकली याडी पाच बेटार घरेम सपातेनी, ई हाजीर शोकांतिका छ। हो, उकच उपाटी घाले न उकच उपाटी घाले। ई घाले नी, उई घाले नी, डोकरी कोटा सारो दन भुके बेठे रच। हो। अन आजकाल वेगोच, खेती वाडी से वाटप करलच, घरदार वाटप करलच, छेळी ढोर पिसादला सब वाटप करलच। अन याडी बापेर भी हिस्सा पाडलच। हो। हा, बेटा, हाव काई? बेटा, बाप जको एके बेटाम, अन डोकरी एके बेटाम। हो। अलग। डोकरी ओर घर, डोकरा एर घर। आद वचेन भारत पाकिस्तानेर बाउंड्री। डोकरीन एवढी आय देनी, डोकरान ओवढीच आय देनी। हो। डोकरा ती गुरगुर देख करिये। मुठेर खालदोच, पण डोकरीर काई चालरोच को? बोलेन जातू आयनी। हा? डोकरीन एवढी आतू आयनी। हा। करण केर छ, याडी बाप देवे समान छ। हो, आपणेन जर जगेर माई आछो नाम कमायेर छ, तो ये से वात आपणेन बाळगणू लागच। जेरे बद्दल अरुण महाराज येदलापूर 51 रुपया, लहू पवार झिलकरी डबरी 51 रुपया, प्रभू जाधव माहेर जवळा 21 रुपया, आसाराम बद्दू राठोड धांदरवाडी 51 रुपया, उषाबाई बेटी धांदरवाडी 101 रुपया, सुरेश कनीराम पवार डबरी 51 रुपया, बाबूराव चव्हाण डबरी 51 रुपया, श्रीराम प्रभू राठोड नगर 51 रुपया, गुरुदेव पवार 51 रुपया, गजानन राठोड 51 रुपया, हं? राजू पवार जालना 51 रुपया, कौसाबाई राठोड डबरी 21 रुपया, विजू राठोड नेरतांडा 101 रुपया, आत्माराम मोवाडी 21 रुपया, भीमराव उमरी 101 रुपया, सुभाष राठोड डबरी 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। अब टाइम कमी रेगो, जेन जेन देर जको दे नाको, हा? हो। हा? दिये, दिये भी। काई करी विचार? जेर हातेम कारभार जको दिये। पछ विभीषण रावण भाई भाई, मरो रावण भाईर पाई। ये वात काई खोटी छ काई? आपण देखे कोनी, पण ओनूर पुरावा साक्ष आपण देरे छ नी। हो, करण केर जीज कोनी का? वाली सुग्रीव भाई भाई। वाली लेगो भाईर लुगाई। सगे भाई रे, भाई भाई रो ठरेरी। परदेसरी को भाई रे, सगे भाई रे, भाई भाई। सुग्रीव भाई भाई, पण वाली लेगो भाईर लुगाई। भाई भाईरज, वोई जमानेम काई कमी लोक ते काई? हो। सुग्रीवेर पत्नी वाली लेगो, भगवान कोनी माफ कीदो। झाडेर आडो साले ताणी बाण ठपकाय। माफ करेनी ऊ केनी। हो, चलती भलती चालच, जते ताणी चालच, ओते ताणी चालच, पण जे दन घडिया भरागो वदन भगवान ओर कत्तल करेशी रेनी। करन नळनीळ दोई भाई वेते ते, पण जना भगवान परमात्मान लंकान जायेर वेत्ती, हो, जना सागरेम सेतु बांधेरो काम, वानर सेना पहाड वलथाल लाव आणि नळनीळ जको पूल बांधेरो काम कर। आज ये पशु प्राणीरो सुद्धा नाम शास्त्रेर माई छ। अन देखो, एक बारीक वात छ। रावणेर लंका कशेर वेत्ती? सोनेर वेती ती। हो। बस सोनेर लंका वेती। रामेर सीता रावण चोरन लेगो। रामेन मनख्या ले जारे ती, वांदरेनच का लेगो? वानर सेनाच का लेगो? वोनही मालम वेत्तो। म जर मनख्या ले जायूं, तो सोनेन देखन बंधे लोक मार बाजू छोड देन रावणेर बाजून भरा जायक लागो। हो। अन मारो करना की काम। हो, कारण सोनेर माई मनख्या, धनेर माई, तुका म्हणे धन धनासाठी घेती प्राण। म जर मनख्या ले जायूं, तो रावणेर लंका सोनेर छ, ये वोर बाजू पकड लिए, अन मारो नाश करना की करतानी वानर सेना लेगो। हो, हो। कारण केर छ, पाची पांडव भाई भाई। वागे धर्मराजार के माय जागे। माय रे, माय, माय रो। भारत सरीको भाई रे, जागे माय रे, माय, माय रो। पाची पांडव भाई भाई र। पाच पतीरी एक द्रौपदा, एकच पत्नी वेत्ती नी। आपण देखे कोनी, पण इतिहास पुरावा छ नी। हो। पाच पतीरी एक द्रौपदा नार। पाच भाईरो संसार कर। पाची भाईरो अधिकार। धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, पाच भाई। सेती मोठो कुण र? धर्मराजा र। धर्मराजा डाव रमतू रमतू डावे पर पूर्ण राज भी जीता नाको। 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास, सारी जीतागो, द्रौपदान भी जीता नाको। द्रौपदान भी जीता नाको। अहो, द्रौपदान जीता नाकेर बादे बाकीर भाई ओन भांडेर वेत्ती, मारेर वेत्ती, कोनी काई? पण मोठो भाई द्रौपदान जीता नाको डावे पर, बाकीर भाई बर शब्द कोनी बोले। आसे भाई भाई वेन चले गे। अन आजेर काळेर माई वसो जर वे जाय तो भाई भाई रखाड़िये काई भाईन? कोनी काई? कारण केर छ, आला ओदल भाई भाई। ए हा। नाम करगे जगेरे माय। जगे माय रे, माय, माय रो। भरत सरीको भाई रे, जगे माय रे, माय, माय रो। आपणे समाजेने पाची पांडवेरो अवतार कसा? आला उदल भाई भाई, नाम करगे जगेर माही। हो, आसे भाई भाई वेन चले गे, कारण भाई भाई आछे रो, लढाई मत करो, करली देवी ये लढाई, तरी बोललो, आपण आज छा सवारे भरोसो नी, एक दन जायवाळ छा। हो, पण भाई करता भाई, हो, खोटो पिसा रूठो भाई, अन कछा नी आपण खोटो पिसा रूठो भाई, नांग काई कछो ना? वेळा वक्तेरो साई। पण कलियुगेम हानू छेनी। खोटो पिसा रूठो भाई न वेळा वक्तेरो भाटा साई। हाते माहे जको साई। देख रेच काई कदर? कोई जाण रे कोनी करताणी आछे वागो। एक दन जायेर छ आपणेन। अरे धरती पर असे लोक आताणी चले गे, जगेर माई नाम करन चले गे। एके ठिकाणी छ। रामे सरीको बेटा चाहे। कौशल्या सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। रामे सरीको बेटा चाहे। वाह। कौशल्या सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर। रामे सरीको को बेटा चाहे, ओन जन्म देवाळ याडी कौशल्या सरीकी माता चाहे। हो, जना धरती माता स्वर्ग ऊपर छेनी साहेब। स्वर्ग ऊपर छेनी। जीवतो मनक्या स्वर्गेन गो कोनी, अन मरो मनक्या होटान को कोनी। के काई? स्वर्ग आतच छ, नरक आतच छ। पण स्वर्ग कुणसो छ आत, नरक कुणसो छ आत? स्वर्ग ऊ छ आत, हा, जेर बेटा बापेर वातच वलांडेनी, जेर पत्नी मालकेर आज्ञार बारा जायनी, जो भगवान धन दच ओर माई जो मनक्या समाधान रच, वो मनक्यान येज घरेम स्वर्गेरो सुख लाभच अन वोन स्वर्गवास कच, स्वर्ग ऊपर छेनी आतच। अन नरकवास, जो बेटा बापेर वातच मानेनी, जो पत्नी मालकेर आज्ञाम चालेनी, भगवान दच धन ओर माई मनक्या समाधान रहेनी, वो मनक्यान येज घरेम नरक मळच अन वोन नरकवास कच। नरक अन स्वर्ग ऊपर छेनी, आतच। हो। पछ रामे सरीको बेटा चाहे, कौशल्या सरीकी माता, जना मन को रामेन जन्म देवाळ याडी, ओन काई डोहाळा लागे वे, डोहाळा कळच ते डोहाळा। आपणे गोरमाटीम खाओ पिओ कच ओन। खाओ पिओ। हमार गुरुजीर कडीर माई छे एक, एक दन मारे कन लाडे ती रे बोली, खाऊं खाऊं लाग राजा लाद रे आंबली, अन चुंदड़ी रे कोसा लार धूड़ बांध मेली। राम जन्मेन आये काई? हो, आपणे बाई उनून, तमारे एवढी कोनी। आबेर बाई बापड़ी उनून गर्भवती बाईन डोहाळा लागे की परभाती 4 वाजता उठन अंगाडी चुले कन भिडच। राख राख छेटीन बंद कोल्या। गायब। राम कशेन आये जन्मेन? कोनी काई? रामेन जन्म दे करता कौशल्या कुणसो तप किदी वे? कोनी काई? हा, वसे संस्कार चाहे, जन बालबच्चा अंग आछे जन्मच। हो, नी तो काई खरो छेनी, नी तो एखांदी बाईन जको राकेल सुंगेर, अब राकेल मळेनी, राकेल धुंडू करिये। पछ जन्मेवाळा अंग काई राकेल ठला ठला ठोकच। हा, कोनी काई? राकेल ठला ठला ना। एक बाई जको डोहाळा लागे, डोहाळा लागे जन तांडेम हिंडरी। एक दन बाई मन नस वेगी थोडी, सारी तांडो हिंडी रांड कोई कामी कोनी पडी। अन घरान काई किदी, चलमेर छापी लेताणीन माथो ढीलो पाडी। आशे डोहाळा। रामई आयनी न लक्ष्मण बी आयनी। आछे बाल बच्चान जन्म दे करता याडी बापेर संस्कार आछे लागच। काहीच मत करो, बाल बच्चान संस्कार दो, तमार संस्कार आछे रखाडो, तमार बाल बच्चा तमने मरे ताणी पोषे, बाकी तो काई कोनी। कारण कृष्ण सरीको बेटा चाहे, देवकी सरीकी माता धर दे। माता स्वर्गेरो रूप लिया। धर दे माता। स्वर्गेरो रूप लिया। सेवालाले सरीको संत चाहे, धर्मणी सरीकी माता धर दे। माता स्वर्गेरो रूप लिया। ए धर दे माता स्वर्गेरो रूप लिया। आहो। कृष्ण सरीको बेटा चाहे, जन्म देवाळ याडी, देवकी सरीकी माता चाहे, जन धरती माता स्वर्गेरो सुंदर स्वरूप धारण कर लिए। पण सेवालाले सरीको संत चाहे, जन्म देवाळ याडी धर्मणी माता सरीक माता चाहे। हो, कुणसे जन्मेरो तप किदी वो धर्मणी माता, आसो बंजारा समाजेरो देव जन्मेन घाली। हो, पुत्र होतात, मुर्गी के बच्चे 360, आगे पीछे देखो माँ का कितना थाट, चीली ले गई, बीली ले गई, हो गए सब बाटो बाट। महाराज। काई करो छो? हा? हो। आवरी? हो। ओ, उठ गेले लोक। हो। कोनी, 1 वाज कोनी? 10 मिनिट बाकी, 10 मिनिट आपण टाइम केला, बरोबर। कारण आजेरो कार्यक्रम ये ठिकाणी समाप्त गो। भगवान परमात्मा जायवाळे आत्मान म मारे वरती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो हो। ई कार्यक्रम आता समाप्त जाहीर करू। जय सेवाराम, जय सेवालाल।